आप देख रहे हैं मुल्क का सबसे ज़्यादा देखा जाने वाला न्यूज़ चैनल सच्चाई न्यूज़। नाज़रीन, ज़िले शिकारपुर के टाउन ढखण के मेन बस स्टैंड ते मौजूद प्लाट के मालिकियत जतोई बिरादरी और कमारिया सरदारन विच में हलंदड़ शिकताण वारो मसलो बिलाखिर पुजाणी ते पहुतो। अवां खे ॿुधाईंदा हलूं त सरदारज़ादा नजफ़ ख़ान कमारियो ऐं ॿियनि मुनवर ईसाणीअ खां सर्वे नंबर 520 मां 1 एकड़ पौणा 14 वेसा एराज़ीअ ते मुश्तमिल प्लाट ख़रीद करे कमु हलरायो त जतोई बिरादरीअ सां वास्तो रखंदड़ वाजिद जतोई ऐं ॿियनि एतिराज़ वारींदे मज़कूर प्लाट जे कुझु हिसे ते मालिकी जी दावा कई, जंहिं तां शिकताण तेज़ थी। हवाई फायरिंग सां गॾु लठियुनि ऐं सिरोटनि सां झेड़ो बि थियो ऐं ॿिन्ही धुरियुनि पारां हिक ॿिए ते केस पिणु दाख़िल कया विया, जंहिंखां पोइ बिलाखिर मामले जी हसासियत ऐं निज़ाकत खे मद्देनज़र रखंदे ऐं अमीरनि जी ट्रैकड़ीअ खां पोइ ॿिन्ही धुरियुनि मामले खे ॻाल्हियुनि ज़रिए हल करण ते इत्तफ़ाक़ कयो ऐं तइ थियल शराइत तहत मीर आबिद हुसैन जतोई, MP मौज़म अब्बासी, तारिक ख़ान सियाल, सरदारज़ादा ज़ुल्फ़िकार कमारियो ऐं ॿियनि जी मौजूदगीअ में DC शिकारपुर जे हुक्म ते असिस्टेंट कमिश्नर गढ़ी यासीन मसरूर मोहम्मद बिजाराणीअ जी अॻुवाणीअ में रेवेन्यू जे सुपरवाइज़र अज़ीज़ुल्लाह पंवर, तपेदार शमसुद्दीन अबड़ो, तपेदार नासिर भुट्टो, तपेदार ज़हीर मंगी, अब्दुल जब्बार नून, रिटायर्ड तपेदार एहसान शाह, सर्वे इंस्पेक्टर दीन मोहम्मद चन्ना, तपेदार फ़हीम चन्ना, कोटवार नज़ीर अहमद खुश्क ऐं ॿियनि ते मुश्तमिल सर्वे टीम खां जतोई बिरादरी जी ख़्वाहिश पटांदड़ पूरे सर्वे नंबर 520 जंहिंमें 5 एकड़ 7 वेसनि ते मुश्तमिल एराज़े जी माप कराई वई। ॿिए पासे आम माण्हुनि जो चवणु आहे त अमीर माण्हुनि जो मसइलो हुजण सबबि सभु सरदार तोड़े इंतिज़ामी मशीनरी केॾो न जल्दी मुतारिक थी मसइलो चुटकीअ में हल करे वरितो। अगरि साॻियो मसइलो कंहिं ग़रीब सां पेश अचे हा त वीचारो ग़रीब हिकु हिकु ऑफिस तोड़े बंगलनि जा चकर काटे जुतियूं घसाए छॾे हा, पर मसइलो हल न थिए हा। नाज़रीन, वधीक अचो त ॾिसूं त अॻुवान ऐं कामोरा उन मसइले बाबति छा था चवनि। पहिरियों त तव्हां सभिनि जी महिरबानी ऐं अल्हम्दुलिल्लाह ही अॼु असां जेका माप कराईसीं तमामु ख़ुशि असलूबी सां थी, जंहिंमें असां पंहिंजी रेवेन्यू डिपार्टमेंट जा कुझु माण्हू मुक़ररु कयासीं ऐं ॿी धुर वारे तरफ़ां रेवेन्यू डिपार्टमेंट जा माण्हू आया हुआ ऐं इन्हनि सभिनि खां अलावा असां सर्वे सुप्रिटेंडेंट सिटी सर्वेयर खे असां लाड़काणे मां घुरायो होसीं त जेकॾहिं का बि माप वग़ैरह में को हल्को फुल्को मुंझारो पैदा थियो त उनखे बि मुंहुं ॾेई सघिजे। ऐं अल्हम्दुलिल्लाह उनखे घुराइण खां बाद में सभिनि खां पहिरियों असां सभिनि धुरियुनि खे हिते वेही करे नक्शनि ते उतारनि ते ॾहनि ते मुतफ़िक़ कयोसीं ऐं उन्हनि खां बाद में उनखां सभिनि खां पुछियोसीं त तव्हांखे को एतिराज़ु हिननि शइ ते आहे या न आहे। जंहिंको एतिराज़ु हुयो उन्हनि सभिनि जो क्लियर कराइण खां बाद में हितां असां उथियासीं ऐं दंगनि ते वियासीं ऐं दंगनि ते बीही करे उन्हनि जी माप हिते स्टार्ट कराईसीं ऐं उनखां बाद में सभिनि धुरियुनि जी मौजूदगी में ऐं असांजूं जेके टीमूं हुयूं एक्सपर्ट टीमूं हुयूं उन्हनि में जे विच में का बि मुदाख़लत बिल्कुलु सेफ़ अल्हम्दुलिल्लाह जेको बि टेक्निकल एक्सपर्ट हुया उन्हनि पंहिंजे तरफ़ां माप कई ऐं ख़ुशि असलूबी सां उहो चइनी तरफ़नि खां सभिनि शयुनि खे जेको इहो 520 सर्वे नंबर हो उनखे मापिया आहिनि। असां पंहिंजो रिज़ल्ट तयारु बि कयो आहे, रिज़ल्ट लिखियो बि आहे। असां ऑफिशियली इंशाल्लाह सुबुह उनखे तव्हांखे उनजी कॉपी प्रेज़ेंट कंदासीं। ऐं रिज़ल्ट साईं अल्हम्दुलिल्लाह असां इहा ई कोशिशि कईसीं त माना हिकु दफ़ो ई थिए ऐं अहिड़े हिसाब सां थिए जीअं अॼु खां बाद में अॻियां जेतिरा बि साल अचनि वरी घटि में घटि 520 सर्वे नंबर ते कोई इशू न थिए। तंहिंजे करे ॿिन्ही धुरनि जे माण्हुनि खे हिते विहारे करे असां हर क़िस्म जो उनजो रिज़र्वेशन पहिरियों ख़तमु कयो आहे ऐं उनखां बाद में उन्हनि सभिनि खे उन ते मुतफ़िक़ करे हितां उथियासीं ऐं उन्हनि जी मुतफ़िक़ थियण खां बाद में सभई धुरियूं पंहिंजे ग्राउंड ते वञी मुंहिंजी मौजूदगी में असां हुते वञी माप कराई आहे ऐं अल्हम्दुलिल्लाह कंहिंजी बि मुदाख़लत कोन्हे, बिल्कुलु सेफ़ सिक्योर ऐं पंहिंजे अल्लाह खे हाज़िर नाज़िर सम्झी करे रिज़ल्ट तयारु कराया आहिनि जेके माप में बिछा आहिनि। इहो अव्हांखे मां चवां थो त इन में असां तव्हांखे रिज़ल्ट ऑफिशियली डिक्लेयर कंदासीं ऐं इंशाल्लाह उहो तव्हांखे ख़बर पइजी वेंदी। रिज़ल्ट असां हिते ई लिखूं था ताकी को बि हिन में का बि रंडक कोन थिए, पर हिन में जेका आवाम ॾिसो था सूरत हाल ॾिसो था इन सॼी हरासमेंट खे अवॉइड करण लाइ असां इहो चवंदा त हिते रिज़ल्ट न कयूं ज़रूरु जेके धुरियूं जिते वेठियूं आहिनि असां उन्हनि जे साम्हूं वञी इहो हिते रिज़ल्ट लिखी हिते बि उन जूं जेके ॿई पार्टियूं आहिनि उन्हनि जी पार्टी बि वेठी आहे, सिटी सर्वेयर साहब बि वेठा आहिनि, सभई इन मौजूदगी में हिते रिज़ल्ट लिखिजे थो। माप असांजी कंप्लीट आहे, माप अल्हम्दुलिल्लाह असांजी कंप्लीट थी वई। थैंक यू। दिक्कत करे तो माए ख़बर ही कोन हुई। मां कराची हुउसि
मूंखे डॉक्टर हैदरी साहब फ़ोन कई त हे टीवीअ ते हले थो, हुनजो चयो त ज़ुल्फ़कार खान सां ॻाल्हायोसीं। मूंखे जो ख़बर पई त मां तमामु घणो डॉक्टर ॾेखारिणो हो, पर उहे सभु कम छॾे मां एमरजेंसीअ में बाय रोड हलियो आहियां। ज़ुल्फ़कार खान बि एमरजेंसीअ में होॾो हलियो आहे हिन जे करे, छो जो ॻाल्हि असांजी घर जी आहे। उहो बि राज इहे बचा आहिनि, चाहे जेको भोतार जो हिम्मत अली खान जो जेको राज हुजे उहो, या हे जेको असांजो राज आहे, सभु हिक ॿिए में ॿाहिरि आहिनि, असांजा बचा आहिनि। मां हिननि जे हुनखे पंहिंजे घर जी ॻाल्हि सम्झी मां पाण हेॾे आयुमि। असां कोशिशि कईसीं, SDM साहब ॿिया जेके बि हिते इन कम में हुआ उन्हनि जी महिरबानी, ख़ासि अज़हर हुसैन खान साहिब भाउ आहे, हाजी करीम जो एडवाइज़र, चाचो नजफ़ खान, ज़ुल्फ़कार खान, तारिक खान पंहिंजो सियाल साहब ऐं मौज़म खान अब्बासी साहब, सभिनी कोशिशि कई, तव्हां सभिनी हिन में कोशिशि कई। ऐं हे जेको हे असांखे जेको ॾियो था सभु तो ई पैगाम वेंदो, इहो तव्हांजी महिरबानी। त उहो जेको 520 नंबर हुयो उन जी माप करे दंग सॼो थी विया, उहा शइ ख़तमु थी वई। बाक़ी इन जेका बचत हूंदी, ॿी जेका बि ॻाल्हि हूंदी, उहो मूंखे SDM साहब ऐं हे ॿुधाईंदा, उहो वेही मां पाण ई ठीकु करे छॾींदुमि। बाक़ी केस हर का दुर पाण कढाईंदी, बयान फिरंदा, जेको हुननि हाई कोर्ट में केस कयो आहे उहो ख़तमु कराईंदा। मुंहिंजो हुकुम कयो त बाबा मां फलाणे ॾींहं ते अचां थो पियो, उन ॿिन्हिनि जो वॾो थी करे जेको अॼु हिते किरदारु अदा कयो, सरकारी तरह कानूनी माप थी, जंहिंमें असांजो 520 सर्वे नंबर जेको असां ख़रीद कयोसीं, उहो असांजी पूरी माप, असांजो हक़ु बीठो, जंहिं ते मीर आबिद हुसैन खान दुआ घुरी करे ॿिन्हिनि धुरनि जो जेको मसइलो हुयो उहो ख़तमु। मीर साहब मुंहिंजो पाण ते छॾियो आहे, चई तव्हां उहो मुंहिंजे मथां छॾियो, उहो मां ॿिन्हिनि जो वॾो आहियां, मूंखे जेका बि शइ करणी पई मां पाण कंदुसि। असांजो मीर साहब जे मथां यकीन आहे, असांजे लाइ जेको बि हुन कयो ॿिन्हिनि जे लाइ, उहो असां ॿिन्हिनि जो वॾो आहे, असांखे उन ते यकीन आहे। बल्कि मस्जिद ठहे थी पई, ऐं इंशाअल्लाह उहा असां हिते मुंहिंजो मस्जिद तव्हांखे तयारु करियां। तव्हां सभिनी साफ़नि खे ख़ुशूसन जेके 5 वक़्त नमाज़ पढ़ंदा उन्हनि खे 1500 रुपया वज़ीफ़ो ॾींदा। नाज़रीन, मज़ीद ख़बरें और अपडेट्स के लिए देखते रहिए सच्चाई न्यूज़। आप हमारी खबरें किसी भी वक्त YouTube, ट्विटर और फेसबुक पेज पर सच्चाई न्यूज़, स्पेल है SACHAI स्पेस NEWS लिखने के बाद सर्च करके देख सकते हैं।